ज्वजलपा, नमस्ते। नेपाल भाषा समाचार ज्वना वइच्वना जि नरेश थेच्मी। जि बेजना महर्जन। थौं नेपाल संवत् 1140 गुंलाथ्व त्रयोदशी शनिबाःया दिं, अले 2077 श्रावण 17 गते, अथे हे 2020 अगस्त 1 तारिख खः। अनसनय् च्वनाच्वंपिनिगु माग सम्बोधन यायेत दबाब बीत प्रधानमन्त्री निवास न्ह्यःने धर्ना च्वनाच्वंपिं इनफ is इनफया अभियन्तापिन्त प्रहरीं गिरफ्तार याःगु दु। बालुवाटारय् गिरफ्तारी लाःपिं विवेकशील नेपाली दलया नेतृ रन्जु दर्शना लिसें मेमेपिं अभियन्तापिं खः। इनफ is इनफया अभियन्तापिं सौरभ न्यौपाने, पवन थापा, नवराज उप्रेती, सुन मानन्धर लिसेंयापिं गिरफ्तारी लाःगु खः। सामाजिक दूरी कायम यायेत शान्तिपूर्ण दबाब बीगु तयारी च्वनाच्वंगु इलय् गिरफ्तार याःगु अभियन्तां सार्वजनिक याःगु विज्ञप्तिइ न्ह्यथनातःगु दु। सरकारं शान्तिपूर्ण भेला याये दइगु अधिकारया खिल्ली उडे याःगु विज्ञप्तिइ च्वयातःगु दु। श्रावण 16 वंगु 24 घौ दुने देय्‌न्यंक कोरोना भाइरसया संक्रमणपाखें प्यम्ह सीगु दु। सीपिं स्वम्ह मिजं व छम्ह मिसा खः। सीपिं मध्ये स्वम्ह मिजंया वीरगंजय् वासः यायेगु झ्वलय् म्हिगः बहनी सीगु खःसा छम्ह मिसाया कोरोना शुक्रबार यलया पाटन अस्पतालय् सीगु खः। पाटन अस्पतालय् शुक्रबार कोरोना संक्रमित छम्ह सीगु खः। 65 दँया यलया मिसाया शुक्रबार सुथय् उगु अस्पतालय् सीगु जानकारी बियादीगु खः। स्टार अस्पतालं कोरोना पोजिटिभ खने दये धुंकाः साउन 6 गते पाटन अस्पतालय् भर्ना याकूगु खः। बिहिबार बहनी वीरगंजय् कोरोना संक्रमणपाखें स्वम्ह सीगु खः। सीपिं 65 दँया नुगः चू ल्वगि जगदम्बा इन्टरप्राइजेसया प्रमुख कार्यकारी अधिकृत, नगवालया 35 दँया मिजं व छपकय्याया 65 दँया मिजं खः। शुक्रबार थप 224 म्हय्‌सिके कोरोना भाइरसया संक्रमण पुष्टि जूगु दु। थ्व नापं कोरोना संक्रमितया ल्याः 19,771 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं नियमित लाइभ अपडेटय् थथे जानकारी बियादीगु खः। 24 घौ दुने याःगु 10,768 पिसिआर परीक्षणय् 224 म्ह संक्रमित लूगु प्रवक्ता डाक्टर गौतमं धयादिल। आः 5316 सक्रिय संक्रमित दुगु मन्त्रालयं धाःगु दु। शुक्रबार कोरोना संक्रमण मुक्त जुयाः 151 म्ह छेँ लिहां वःगु दुसा आःतक संक्रमण मुक्त जूपिनिगु ल्याः 14,379 थ्यंगु दु। प्रहरी हेडक्वार्टरय् थप 28म्हेसित कोरोना संक्रमण, संक्रमित ल्याः 72म्ह थ्यन। श्रावण 16 शुक्रबार प्रहरी प्रधान ज्याकुथि येँया नक्सालय् ज्या यानाच्वंपिं थप 28म्ह प्रहरी अधिकारीपिंके कोरोना भाइरस कोभिड-19या संक्रमण खनेदुगु दु। सवारी व सञ्चार शाखाय् ज्या यानाच्वंपिं प्रहरीपिंके संक्रमण पुष्टि जुइ धुंकाः कन्ट्याक्ट ट्रेसिङया आधारय् याःगु स्वाब संकलन परीक्षणपाखें थप 28म्ह प्रहरी अधिकारीपिंके संक्रमण पुष्टि जूगु खः। बिहिबार सनिलय् व शुक्रबार सुथय् तक यानाः थप 28म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु प्रहरी प्रवक्ता एसएसपी कुबेर कडायतं जानकारी ब्यूगु दु। आःतक प्रहरी प्रधान ज्याकुथि 72म्हेसिके कोरोना संक्रमण पुष्टि जुइ धुंकूगु दुसा देय्‌न्यंक 205म्हेसिके संक्रमण पुष्टि जुइ धुंकूगु दु। पशुपति क्षेत्र विकास कोष स्थानीयवासी लिसें स्वंगुलिं तहया जनप्रतिनिधिलिसे सहलह मयासें दीर्घकाल तक लिच्वः लाइगु गुरुयोजना प्रस्ताव याःगु धासें स्थानीयवासी विरोध प्वंकूगु दु। संघर्ष समितिं शुक्रबार पशुपति क्षेत्रय् ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् संघीय सांसद गगन कुमार थापा, 3 नम्बर प्रदेशया दुजः नरोत्तम वैद्य, येँ महानगरपालिका 8 वडा अध्यक्ष दिनेश कुमार डंगोल लिसेंयापिन्सं छगू हे सलं कोष सञ्चालन परिषद 2076 माघ 19 गते पारित यानाः मन्त्रिपरिषद पेश याःगु गुरुयोजनाया विरोध याःगु खः। सांसद थापां जनप्रतिनिधिलिसें सहलह तकं मयासें हःगु गुरुयोजना खारेजीया माग यायेत थौं हे थःम्हं कोष सञ्चालक परिषदया नायः तक जुयाच्वनाम्ह संस्कृति, पर्यटन व नागरिक उड्डयन मन्त्री योगेश कुमार भट्टराईयात नापलानाः स्थानीयवासीयात समस्याया विषयस अवगत याकेगु ज्याझ्वलय् जानकारी ब्यूगु खः। प्रदेश सभा दुजः नरोत्तम वैद्यं मन्त्री भट्टराईनं परिषद नायः जुयाः गुरुयोजना पारित यायेत व स्थानीयवासीपिन्सं धाःगु ग्वाहालि याये धकाः निगू चरित्र ब्वंगु द्वपं ब्यूगु दु। वडा अध्यक्ष दिनेश कुमार डंगोलं स्थानीयवासी प्राचीन काललिसेंया बस्ती सखाप यायेत स्थानीयवासीया नखःचखः, धर्म, संस्कृति नं नष्ट जुइगु जूगुलिं गुरु योजना खारेज जुइ हे माःगु धाःगु दु। समिति कोषया सुं नं पदाधिकारीलिसें आः वार्ता मयायेगु घोषणा तकं उगु ज्याझ्वलय् याःगु दु। मन्त्रिपरिषदया नायः तकं जुयाच्वंम्ह मन्त्री भट्टराईयात माग तयाः गुरु योजना खारेजया निंतिं यायेगु यंकूगु संघर्ष समितिया कजि आशामान संगतं धाःगु दु। स्वयम्भुइ बस फात पुलाः छम्ह सित। साउन 16 येँ स्वयम्भुइ बस फात पुलाः छम्ह सीगु दु। स्वयम्भू वनस्थलीपाखें वनाच्वंगु बा 4 ख 5984 ल्याःया बस फात पुलाः 22 दँ ति दुम्ह मिजं सीगु प्रहरीं धाःगु दु। चान्हय् जूगु दुर्घटनाय् सीम्ह मिजंया परिचय सी मदुनिगु, सीम्ह मिजं बस दुनेयाम्ह खः कि लजुवा खः धकाः नं सी मदुनिगु, दुर्घटनाबारे सुथय् जक सीगु धकाः प्रहरीं जानकारी ब्यूगु दु। प्रहरीया टोलिं अनुसन्धान यानाच्वंगु दु। विराटनगरय् हाकनं निवाः लकडाउन। विराटनगर महानगरपालिकाय् थौं शनिबाः निसें लागू जुइगु कथं निवाःया निंतिं हाकनं लकडाउन घोषणा याःगु दु। समुदाय स्तरय् कोरोना भाइरस कोभिड-19 या संक्रमण खनेदुगु निष्कर्षलिसे महानगरपालिकां लकडाउन यायेगु निर्णय याःगु मेयर भीम पराजुलीं जानकारी ब्यूगु दु। नगर स्तरीय कोभिड-19 क्राइसिस म्यानेजमेन्ट सेन्टरया शुक्रबार च्वंगु बैठकं कोरोना संक्रमण नियन्त्रण व रोकथामया निंतिं लकडाउन यायेगुया विकल्प मदुगु निष्कर्ष पिकाःगु मेयर पराजुलीं धयादीगु दु। लकडाउन शुक्रबार चान्हय् 12 ता ईनिसें लागू जुइ। मेयर पराजुलीं धाःगु दु, महानगर दुने 100 म्ह सिबें अप्वः संक्रमित लुयावये धुंकूगु दु। समुदायस संक्रमणया दर अप्वयाच्वंगु दु। उकिं अत्यावश्यक बाहेक मेमेगु ज्याया निंतिं पिहां वनेगुलिं बन्देज तयेगु निर्णय यानागु खः। थुसिबें न्ह्यः आइतबार च्वंगु क्राइसिस म्यानेजमेन्ट सेन्टरया बैठकं लकडाउन चाले धुंकाः खुल्ला जूगु वापत्तिया हाट बजार नं बन्द यायेगु, कोरोना जाँचया दायरा नं अप्वय्केगु निर्णय याःगु खः। प्रहरीया क्वथां 1 किलो लुँ बरामद। श्रावण 16 गते येँ थप 1 किलो लुँ थें खनेदुगु म्हासुगु धातु बरामद याःगु दु। 14.5 किलो वहः व 12 किलो लुँ प्रकरणया अनुसन्धानया झ्वलय् थप 1 किलो धातु बरामद जूगु खः। बरामद जूगु धातु लुँ खः वा लुँ थें खनेदुगु धातु जक धइगु परीक्षण जुइ ल्यं दनि। दरबार मार्ग प्रहरी तत्कालीन डीएसपी रञ्जन दाहालयात गलत सुचं ब्यूगु अभियोग लाःम्ह सादा पोशाकया प्रहरी जवान प्रसन्न श्रेष्ठया क्वथाय् छापा मारे याःबलय् लुँ थें खनेदुगु धातु बरामद जूगु प्रहरी उच्च स्रोतं धाःगु दु। प्रहरी मंगलबार कमलादीपाखें 15 किलो लुँ थें खनेदुगु म्हासुगु धातु बरामद जूगु पत्रकार सम्मेलन यानाः धाःगु दु। तर परीक्षणया झ्वलय् 14.5 किलो धातु वहः जूगु पुष्टि याःगु खः। प्रकरणय् दरबार मार्ग प्रहरी प्रमुख डीएसपी रञ्जन कुमार दाहालया अपरेसनय् नेतृत्व कमजोर खनेदुगु धासें वयात जिम्मेवारीपाखें आउट याःगु दु। दाहालया प्रहरी एकेडेमी काज सरुवा याःगु दु। दाहालयात प्रहरी जवान बहादुर सिंह कडायत व प्रसन्न श्रेष्ठ गुमराह तःगु सीदुगु एसएसपी सुशील कुमार यादव नेतृत्वया छानबिन समितिं जानकारी ब्यूगु दु। 2 करोड 40 लख धुसि परे जुयाः स्वाहा। लिपां खुसि वयाः नेपाल राष्ट्र बैंकया धुकुतिइ दुगु मध्ये 2 लख डलर स्वाहा जुइगु कथं धुसि परे जूगु दु। 50 डलरया 4000 थान अमेरिकी डलर छधिका जुयाः धुसि परे जूगु व छेलिया वसः छुटे याये हे मजीक कथं प्यपुनाच्वंगु दु। थुकिं प्रचलित विनिमय दर कथं 2 करोड 40 लाख तका दां सरकारया कोषं चुना लगय् जूगु दु। अथे हे बैंकया बालुवाटारय् च्वंगु छेलिया धुकुतिइ च्वंगु मेमेगु दरया डलर व विदेशी दां नं वसः स्यंके धुंकूगु उकिया तकं पूरा भुक्तानी मवइगु जूगु दु। अथे आंशिक क्षति जूगु डलर लिसेंया विदेशी दां थ्यंमथ्यं 50 लख तका बराबर जूगु स्रोतं धाःगु दु। वंगु कार्तिकनिसें नियम कथं सिंगापुरय् च्वंगु सीआईएम बैंकय् बैंकिङ ज्याकुथि विदेशी दां छ्वया मछ्वसे थन्के याये धुंकाः धुसि परे जूगु खः। कार्यकारी निर्देशक नरेश शाक्य व निर्देशक निभा श्रेष्ठया लहरबाजी फागुन मसान्त दुथे थ्यंमथ्यं 45 अर्ब तका दां बराबरया विदेशी दां सीआईएम बैंकय् जम्मा मयाये धुंकाः आः धुसि परे जूगु धाःगु दु। लुँ तोलाया 96,300 तका थ्यन। म्हिगः शुक्रबार नेपाली बजारय् लुँ मू 1 लख लिक्क थ्यंगु दु। शुक्रबार छापावाल लुँ प्रति तोलाया 96,300 तका जुयाः आः तकया हे न्हूगु रेकर्ड कायम याःगु दु। बिहिबार छापावाल लुँया मू प्रति तोला 96 तका थ्यंगु खः। म्हिगः 300 तकाया दरं अप्वयाः न्हूगु रेकर्ड कायम याःगु खः। थ्व आः तकया हे लुँया उच्च बिन्दु मू खः। लिपांगु इलय् अप्वया वंगु वहःया मू म्हिगः धाःसा 25 तका तका क्वहां वया वःगु दु। शुक्रबार वहःया मू 1200 तका दामं कारोबार जुयाच्वंगु महासंघं जानकारी ब्यूगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। हाकनं पिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः मनंतुना।